इख्तिलाफ का चङी शइ कोन्हे, पर हिकिड़ी शइ सम्झो त दीन ईअं आज़ाद बि न आहे जो जंहिंजी मर्ज़ी पए ते जीअं हले न, बल्कि दीन खे जेको धाड़ो हणंदो उन दीन जो तहफ़ुज़ उलमा जी ज़रूरत। दीन निमाज़ रोज़ो न आहे। तव्हां असां इहो सम्झंदा आहियूं बस दुरूद पाक पढ़जे, क़ुरान पाक पढ़ियोसीं, बस दाढ़ी रखीसीं, असां वॾा दीनदार आहियूं। न न, इहो दीन जो हिस्सो आहे। मुस्लमानो, दीन 6 शयुनि खे चइबो आहे, जंहिंमें 6 शयूं हुजनि उहो दीन आहे। पहिरीं शइ दीन मां आहे अक़ीदो, ईमान। क़ुरान शरीफ़ अल्लाह जे तौहीद खे बयान थो करे, वहदानियत खे। पहिरीं दीन जो हिस्सो आहे तौहीद। हिकिड़े इंसान में निमाज़, क़ुरान, शरीयत, दुरूद पाक पढ़ण त आहे, पर मुशरिक आहे, तौहीद न अथसि, उनजी काई नेकी रब वटि क़बूल करे। ॿियो दीन जो हिस्सो आहे इबादत। निमाज़ इबादत आहे, रोज़ो इबादत आहे, हज इबादत आहे, ज़कात इबादत आहे। इबादत इहो दीन जो हिस्सो आहे। टियों हिस्सो दीन जो आहे मुआमलात। मुआमलात छाखे चइबो आहे? ॾेती लेती खे। तव्हां धंधो कयो था, वापार कयो था, या उहा शइ शरीयत जे लिहाज़ सां जाइज़ आहे या हराम आहे, व्याज आहे या ज़ुल्म आहे। हिकिड़ो इंसान औरत सां ताल्लुक़ रखे थो, आया इहो ज़िना है या निकाह आहे? निकाह जी ज़िंदगी मुआमलात आहे। ख़रीद फ़रोख्त शरीयत क़ुरान जी रोशनी में करणु मुआमलात आहे। त दीन जी 3 शइ आहे मुआमलात। चौथी शइ दीन जी आहे मुआशरत। मुआशरत चइबो आहे पाड़े सां हलणु। तव्हां असां इंसान आहियूं, कंहिं ॻोठ में रहंदासीं, शहर में रहंदासीं, आबादी में रहंदासीं, पाड़े में को गैर मुस्लिम हूंदो, ॿी क़ौम जो हूंदो, ॿी बिरादरी जो हूंदो, ॿी ज़ुबान लिंग्वेज जो हूंदो, पोइ छा जेको इंसान ॿी ज़ुबान जो आहे उनखां नफ़रत कयूं? ॼाण तव्हां असां वटि सिंध जे अंदरि हिकिड़ी फितनो थो थिए, हे अफ़गानी आहे, हे पठान आहे, हे मुहाजिर आहे। तंहिंजे करे अहिड़ियूं शयूं अपनाइणो, इहा दीन जी ज़रूरत कोन अथव, इहा बेदीन कुवतुनि जी साज़िश आहे। कॾहिं असबियत जे बुनियाद ते उम्मतुनि खे विढ़ाईंदा आहिनि, कॾहिं मज़हब जे बुनियाद ते उम्मत खे विढ़ाईंदा आहिनि, कॾहिं माल मिल्कत जे बुनियाद ते इंसान जो क़त्ल थींदो आहे। तव्हां असां वटि बदमनी ईअं ई थिए। तंहिंजे करे इहे शरीयत, इहे शयूं दीन इस्लाम सां जो कोई ताल्लुक़ कोन्हे, इहो बेदीनी जहालत आहे। त मुआशरत पाड़े सां सही हलो। हिकिड़ो इंसान आहे, गैर मुस्लिम आहे, उनजो अक़ीदो दीन इस्लाम अल्लाह रसूल खे नथो मञे, उहो इंसान ॼाणे, उनजो रब ॼाणे। तव्हांखे इंसानियत जे नाते सां उन सां भलाई करणी आहे। मसलन हाणे जे सैलाब जी हिकिड़ी सूरत हाल थी पई, सूबो सिंध सभ खां वधीक मुतासिर थियो। हाणे उन में जेका इमदाद हुई, राशन हुई, मदद हुई, इहा उनजे अवाम जो हक़ आहे। इहो नाहे त हे वोटर आहे या नाहे, हे मुस्लमान आहे या गैर मुस्लिम आहे, न, इंसानियत जे नाते सां ऐं पाकिस्तानी हुजण जे नाते सां उन इंसान सां हमदर्दी, इहो तव्हां इन्हनि हुक्मरान जे मथां फरीज़ो हो। लेकिन मुसलमानो, इंसानियत जी ख़िदमत अक्सर बेशतर असां उलमा जॾहिं सेक्युलर लिबरल माण्हू सां वेहंदा आहियूं, पोइ अहिड़े क़िस्म जा इंसान चवंदा आहिनि नहीं निमाज़ क़ुरान दीन त आहे, पर इंसानियत त वॾी आहे, इंसानियत वॾी शइ आहे। आम असांजो कॉलेज स्कूल जो लिखियल पढ़ियल माण्हू ईअं सम्झंदो आहे त शायदि इंसानियत इस्लाम दीन खां वधीक आहे, शायदि मज़हब क़ुरान दीन इंसानियत जो दर्स नथो ॾे। हालांकि ईअं नाहे, इंसानियत आहे ई दीन में, इंसानियत आहे ई दीन में। कीअं? बुखारी शरीफ हदीस पाक जो किताब आहे। पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, क़यामत में रब जी बारगाह में हिकिड़ो इंसान ईंदो, रब साईं उनखे फरमाईंदो, मांखे बुख लॻी ही तूं गिरह छो न खारायो, मांखे उञ लॻी ही तूं पाणी जो ढुक छो न पीआरियो, मां बीमार थी पियो हुउमि तूं पुछण छो न आहे। उहो मोमिन बानो, मुसलमान बानो रब खे अर्ज़ु कंदो, रब साईं तूं उञ खां, तूं बुख खां, तूं बीमारीअ खां मुनज़्ज़ह आहीं, तूं पाक आहीं, तो में त इहे शयूं मोहताजी त नाहे। रब साईं फरमाईंदो, हा मां बुख खां पाक आहियां, उञ खां पाक आहियां, बीमारी खां पाक आहियां, लेकिन दुनिया जे अंदरि हिकिड़ो बानो हो, इंसान हो, मां रब जी मख़लूक हुई, लेकिन उहो इंसान बुख ते हो, उनखे गिरह जी ज़रूरत हुई, तूं इनखे मानीअ जो गिरह खाराए हा, तूं उनखे पाणीअ जो ढुक पीआरे हा, तूं इन बीमार खां पुछण वञे हा, तूं इन जो दवा दरमल कराए हा, तोखे एतिरो सवाब मिले हा ॼण त तुंहिंजी मां रब सां मुलाक़ात थी आहे। हाणे थोरो सम्झिजो, निमाज़ छो था पढ़ूं? ताबुदल्लाह कानक तराह, निमाज़ सां रब थो मिले। क़ुरान छो था पढ़ूं? क़ुरान सां रब थो मिले। ज़िक्र छो था कयूं? ज़िक्र सां रब थो मिले। हज छो था कयूं?
हज सां रब थो मिले, रोज़ो छो था रखूं, रोज़े सां रब थो मिले, पोइ जीअं दीन जे इबादतुनि सां रब थो मिले, ईअं महबूब मुस्तफ़ा फरमायो। बुखारी शरीफ़ जे अंदरि हदीस आहे त इंसानियत जी ख़िदमत सां बि रब मिलंदो। तंहिंजे करे मुस्लमानो, ॿी महबूब मुस्तफ़ा जी हदीस, अन्नास अयालुल्लाह फअहब्ब अन्नास इलल्लाह मन अहसन इला अयाले। इंसान रब जी छांव में आहिनि, रब खे उहे बाना प्यारा आहिनि जेके इंसानियत ते राम करनि। तंहिंजे करे तव्हां ॾिठो हिन सैलाब में रियासत जे ज़िमेदारनि, ख़ासि तरह सां सिंध हुकूमत जे ज़िमेदारनि जेको इंसानियत सां ज़ुल्म कयो आहे, शायदि पाकिस्तान जी तारीख़ जे अंदरि सूबे सिंध में एतिरो ज़ुल्म न थियो आहे जेतिरो ज़ुल्म हिन सैलाब जे हालात में सिंध हुकूमत सिंध जे अवाम जे मथां कयो। भले उन्हनि खे ॻाल्हि गौरी लॻे, लेकिन अल्हम्दुलिल्लाह मज़हबी तबके वध में वध इंसान ज़ात जी ख़िदमत कई। तव्हां ॾिठो मुख़य्यर हज़रात उलमा आहिनि, दीनदार आहिनि, उन्हनि ते उन्हनि जो एतमाद हो। हर आलिम दीन, हर दीनदार शख्स उन्हनि ख़िदमतूं कयूं। कंहिं जूं ख़िदमतूं फेसबुक ते आयूं, कंहिं जूं ख़िदमतूं फेसबुक सोशल मीडिया ते न आयूं, लेकिन हज़ारे अहिड़ा आलिम दीनदार आहिनि जन इंसान ज़ात जी ख़िदमत कई। मां ॿियो नथो ॾिसलियां, तव्हांजे पन्ने आकिल जे शहर में हिकिड़े दोस्त खे मां अर्ज़ु कयुमि त बाबा तूं बि वञी ग़रीबनि जी ख़िदमत कर, जिथे हाज़िर साईं उन 1000 खनि इंसाननि खे राशन ॾिनो, लेकिन उन जी हिकिड़ी बि तस्वीर फेसबुक ते न आई आहे। अहिड़ा बि माण्हू आहिनि, अहिड़ा बि इंसान आहिनि। तंहिंजे करे मुख़य्यर हज़रात खां, रिफ़ाई इदारनि खां, उलमा जे वास्ते सां उहा शइ हक़दारनि ताईं पहुती आहे, लेकिन न पहुती त जेका रियासत जे ज़िमेदारनि खां न पहुती, जज छा जेका आहिनि, एजेंसियूं छा जेका आहिनि, इहे इदारा छा जेका आहिनि, रियासत छा जेका आहे, एॾो वॾो ज़ुल्म इंसानियत ते, पोइ बि इहे इदारा ख़ामोश आहिनि। लेकिन तहांजी ख़ामोशी दुनिया ताईं रही सघे थी, लेकिन इन बत्श रब्बिक लशदीद, क़यामत जे ॾींहुं रब खे इहे ज़िमेदार छा जवाब ॾींदा। इहे हुक्मरान सम्झनि, हज़रत उमर फारूक रज़ियल्लाहु अन्हु ख़लीफ़ा आहिनि, बैतुल मुक़द्दस फतह थो थिए, मुस्लमाननि खे मिले थो, हज़रत उमर साईं वापसि अचनि था, रस्ते में हिमस यहूदियुनि जो शहर आहे, यहूदियुनि जी आबादी आहे, यहूदियुनि जी। हज़रत उमर साईं उतां गुज़रता करनि, उछड़ी थी, हिकिड़ो यहूदी आहे, पोड़ो ज़ईफ़ कमज़ोर आहे, हथ ड्रिघो करे ख़ैर थो घुरे। हज़रत उमर साईं उछड़ी ते हिन, पुछनि था हे केरु आहे, चए साईं यहूदी आहे। चए छा अथसि, चए हिन जे अखियुनि में नज़र दीद न आहे, नाबीनो आहे, पोड़ो आहे, कमज़ोर आहे, हिन खे खाइण पीअण खां को सहारो न आहे, तंहिंजे करे हथ ड्रिघो करे ख़ैरात थो घुरे। हज़रत उमर रज़ियल्लाहु अन्हु उन वक़्त में लफ़्ज़ फरमाया, जेकॾहिं मां उमर खां रब साईं ॿिए कंहिं गुनाह जी पुछा न करे, सिर्फ़ इहो यहूदी जेको उमर जी हुकूमत में, उमर जी ख़िलाफ़त में, उमर जी रियासत में यहूदी गैर मुस्लिम आहे, नाबीनो पोढ़ो आहे, जे बुख ऐं फाके जे करे इहो इंसान अहिड़ी ज़िंदगी गुज़ारे जे मां उमर मोहम्मद मुस्तफ़ा जे सहाबीअ खां रब क़यामत जे ॾींहुं ॿिए कंहिं गुनाह जी पुछा न करे, इन यहूदीअ जे गुरबत फ़क़ीरी जी पुछा करे, त उमर क़यामत जे ॾींहुं रब खे जवाब न ॾेई सघे। इहो इस्लाम आहे, इहो दीन आहे, इहा मुआशरत आहे। अहिड़े दीन इस्लाम खे बेदीन कुवतूं, सेक्युलर लिबरल तबको नथो तस्लीम करे, त मज़हबी तबको न अचे, उलमा न अचनि। तंहिंजे करे हज़रत उमर रज़ियल्लाहु अन्हु उन यहूदी नाबीने पोढ़े इंसान जी गुरबत खे ॾिसी पंहिंजी ख़िलाफ़त में कानून पास कयो। जेके बि पोढ़ा ऐं कमज़ोर आहिनि, जेके कमाइण जे क़ाबिल न आहिनि, उन्हनि खे औलाद बचड़ा न आहिनि, सहारो न आहे, उनजो ख़र्चो हज़रत उमर जे मथां आहे, महाना वज़ीफ़ो थो मिले। त मुआशरत दीन थो सेखारे, इहो दीन आहे मुस्लमानो। सिर्फ़ दीन निमाज़ रोज़ो न आहे। तव्हां असां इहो सम्झंदा आहियूं बसि दुरूद पाक पढ़जे, क़ुरान पाक पढ़ियोसीं, बसि ॾाढ़ी रखीसीं, असां वॾा दीनदार आहियूं। न न, इहो दीन जो हिसो आहे मुआशरत। चौथी शइ आहे अख़लाक़। पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, अकमलुल मोमिनीन ईमानन अहसनुहुम खुल्क़ा। पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, बुइस्तु लिउतम्मिम मकारिमल अख़लाक़। रब इन जे करे मोकिलियो, मां तव्हांखे सुहिणा अख़लाक़ सेखारिया। अख़लाक़ इहो अलाह जो नबी थो ॾसे, दीन जो हिसो आहे। ऐं आख़िरी शइ दीन जी छही शइ आहे निज़ाम हुकूमत। निज़ाम हुकूमत जंहिंखे ख़िलाफ़त चइबो आहे। जीअं हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मके खां हिजरत करे आया, उम्मत खे जिहाद मिलियो, महबूब मुस्तफ़ा दुनिया खां सफ़र कयो रबीउल अव्वल में, त उम्मत खे ख़िलाफ़त मिली। अबू बकर सिद्दीक़ ख़लीफ़ा, उमर फारूक ख़लीफ़ा, उस्मान ज़िन्नुरैन ख़लीफ़ा, अलीउल मुर्तज़ा रज़ियल्लाहु अन्हु ख़लीफ़ा। इहे चारई ख़ुलफ़ाए अरब, इहो निज़ाम हुकूमत आहे। इहो उम्मत मुस्लिम खे मिले थो।
तंहिंजे करे रबियुल अव्वल में पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां निस्बत में तव्हां असांखे इहे शयूं मिलियूं। हिकु उम्मत खे आज़ादी मिली, ॿियो उम्मत खे क़ुरान शरीयत मिलियो, टियों उम्मत खे जिहाद इस्लाम जो जज़्बो मिलियो, टियों उम्मत खे खिलाफत चइनि सहाबिन जी निज़ाम खिलाफत मिली, जंहिंखे निज़ाम हुकूमत चइबो आहे। अल्लाह करीम तव्हां असांखे महबूब मुस्तफ़ा सां निस्बत अता फरमाए। तबारकल्लज़ी नज़्ज़लल फ़ुरक़ान अला अब्दिही लियकून लिलआलमीन नज़ीरा।